दे सिया मन जात हन कहिके बताए आहे। हैं? रायपुर। रायपुर जा। चलो तुम मन संगवारी हो का? चला तुहू मन संगवारी हो, जाहा ता। कामा लेगबे? बस मा, पूरा एक ठो बस बुकिंग करबो तन जाहा बस मा। ले त बुकिंग करवा फेर, है ना? चिंटू ह रोवत रहिस अभी हाथी लगा कहिके। हमन जात हन। तहूँ जात हच? हाँ। जय जोहार संगवारी हो। आज हमन मन रायपुर जात हन। हाँ। चल जाबे भांचा। हाथी लगा के हाथ। तोर साहू के मैं फोन करे करा रे, हाँ? हाँ, जा कर ओकरे घर अउ गोठियाए बर लगा के। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो मैं ह कपड़ा लेके आ रहे हूँ ना, तो मैं कपड़ा लेके आ रहे हूँ, तो ओला मैं आप मन ला नहीं दिखाए हूँ, तो बस सोचत हूँ कि मैं आज दिखा दऊँ, है ना? तो आज मैं अपन हाथ में कंघी करे हूँ, थोड़कन डिजाइन बना ले हूँ, ए मेर ला क्लिप ले हूँ आज बहुत दिन के बाद। शौक लगिस हे त, अउ वही मा कंघी करे हूँ। तो ए रहिस कपड़ा, तो चला मैं आप मन ला पहिन के दिखात हूँ। ए रहिस मोर सूट, जेन हर हे मेहंदी कलर मा। सूट ला पहिनबे ना तो बाल ह थोड़ा सा बिखर बिखर जथे। तो सबसे पहले मैं आप मन ला आस्तीन के डिजाइन दिखात हूँ। ए दे डिजाइन बने हे हल्का से, जेतका मा बस। वैसे तो आप मन ला बहुत झन ला पता चल गे रहिस होही कि मैं कौन सा वाला कपड़ा लेत हूँ। अगर वीडियो ल ध्यान से देखबे ना तो बहुत कुछ चीज़ पता चल जथे, है ना। अउ कई बार ध्यान से नहीं देखबे तो जेन चीज़ ला बताए रहिबे तेन हर समझ में नहीं आवे, ध्यान नहीं रहता, है ना। तो आस्तीन ला तो ऐसे मैं आप मन ला दिखा चुके हूँ, तो पूरा कपड़ा ला भी एक बार मैं दिखा देत हूँ। ओतका कन कपड़ा में ना मोला यही बस कपड़ा मन पसंद आइस हे। अउ आप मन ला कइसे लगिस हे, आप मन भी कमेंट करके बताहा, है ना। तो एखर टाइट फिटिंग ला तो सबसे पहली बताहा, का मोला टाइट करवाए लगही। ऐसे तो पहिने में एकदम मस्त कंफर्टेबल हे। अउ देख सकथव अम्ब्रेला टाइप के डिज़ाइन हे थोड़ा से, अउ कटिंग वाला डिज़ाइन बने हवे आस्तीन मा, अउ कॉलर लगे हे, बटन लगे हे, कॉलर वाला सूट हे। हाँ, अउ चिंटू देखा कतना बदमाशी करत हे। अउ वीडियो में आप मन देखे हो ना, बहुत कन अउ सूट देखे हो, तो ओमा के जेन पैजामा रहिसे ना, ओहा नाड़ा वाले रहिसे, अउ एकर पैजामा मोला अच्छा लगिसे, रबड़ वाले ह। तो ए रहिस मोर दूसरा सूट, जेकरो आस्तीन में हे दे डिजाइन, सेम डिजाइन हे, लेकिन ओमा नीचे बस म रहिसे, एमा ए मेर ले डिजाइन हे, ए वाले डिजाइन, है ना। तो ये नीचे नीचे तो अम्ब्रेला में हावे अच्छे, ये दे हल्का फुल्का, अउ ए मेर ले कंधा मेर ले थोड़ा सा डिजाइन बने हुए हे, अउ बाकी गला के डिजाइन तो सेम हे दोनों कपड़ा के, अउ बटन लगे हुए हे। तो चलो फिर आप मन ला पूरा दिखात हूँ। तो मैं ह कपड़ा ल दिखाए बर बिस्तर म चढ़त हूँ, अउ बिस्तर म चढ़हूँ त अच्छा से दिखही, है ना। त मैं ह थोड़ा से तकिया मन ला तिरिया देत हूँ, काबर के बिस्तर ह पूरा तो अइसने रहिथे, दिन भर लइका ह कूदत रहिथे। त मैं दू टाइम बस लगात हूँ बिस्तर, एक तो सुबह, एक तो शाम, है ना। तो अभी मैं आ गे हूँ बिस्तर म, अउ दिखात हूँ आप मन ला कपड़ा ला, सेम वही डिजाइन हे, देख सकथव आप मन। अउ पैजामा तो बहुत सुंदर लगत हे ना, तो डिजाइन भी सेम हे, बस जेन कटिंग वाला डिजाइन बने हे ना, वो ह एमा थोड़ा से ज़्यादा हे। अभी तो इसे शाम के समय हो गए हे, 5:30 हो गए हे। अउ मैं सोचे हूँ कि कल तो मोला टाइम नहीं मिलही, तो मैं सोचे हूँ अभी ही आप मन ला पहिन के दिखा देत हूँ। अउ कल काबर टाइम नहीं मिलही, आप मन ला आगे के ब्लॉग में पता चलही, है ना। तो अभी मैं चेंज करे हूँ, तो मैं सोचत हूँ कि मैं पहिन के रखे रहूँ एक आध 2 घंटा, है ना। रात के तो चेंज करने छे, तभी मैं पहिर ले रही था। तो एखर साथ तो कोई चुन्नी नहीं है, तो मैं दूसरा वाला चुन्नी ला लगा दी हूँ। नानू, तोर पास लाल रंग की चुन्नी है ना? चल बेटा, का सब्जी बनाबे? बरबट्टी आलू। चुन्नी चेंज करे हैं। तो बहुत झन जानना चाहत होहा कि मैं कब जाहूँ अपन घर, अउ एक दू झन मन तो पूछ भी डरे हे, तो आप मन ला आगे आगे पता चल जाही कि मैं कब जाहूँ, है ना। मिल गए। त ए लाल रंग के चुन्नी एमा आज लिहन। चला देखा। चल बेटा, ए दादा, ए दादा, ए दादा। नानू जमाई से आज मतलब। चल, चल, चल। नहीं ना। नीचे में रखबे त अइसने होथे लइका मन ह ना। तो चिंटू हर आज कई पइत कपड़ा बदल डरिस हे, गर्मी में बहुत परेशान हो जाथे। ए दे दरवाजा लगा दिए हे। त एहा बनियाइये में रही अभी, हन बेटा? चा, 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 चा। ये तो रे, ढोल बजा दिस। त अभी हो गए हे 6:30, अउ जात हूँ छत म, नानू मन चल दिए हे, अउ रील्स बनाबो। त रील्स आही त देखा फिर आप मन, है ना। ये दे बैठे हे मामी अउ भांचा दुनों झन। ये दे उतर गए। का पानी लेके आया है श्वेता? ए दे माँ धर के ले, चिंटू फेंक दे रहा है टब में, तो धर के ले। अभी हम घर पर आके बैठ गए हन, अंगना में बैठे रहन, त अम्मा कहिथे, "अब घर पर आ जाओ," कहिथे, त घर पर आ गए हन। अउ चिंटू ल खवा दिए हे खाना। अब चिंटू ना असकिटिया गए हे, मोबाइल ला ले लिए हे, त मोबाइल देखत देखत खाना खाइस हे। अउ अब चल अंदर म कहत हे मोला, हन बेटा, चल त ले पकड़ हाथ ला। चल। टाटा। ये देख, ले। टाटा कर दे, टाटा कर दे। नहीं करा आज। हाँ, अब कैसे करें हम, बता दो। फिर आप मन से बाद में मिलते हैं ना। मैं दिखा दूँ अंधियार में, चला बाहिर में फिर, है ना? देवर ना मिठाई। हमारे भैया, ये गिरी सभी जो कहाँ के? मैं गे रहे कटघोरा शादी में संगवारी हो, है ना? अभी आए हैं ना, वो एक आजकल बता दे बुआ, कौन तीर होथे, कौन तीर होथे, बता दे। बस थोड़ा काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं संगवारी हो यार, रे भाई, बता रहा हूँ। ओके, सही। ओ, ब्रिगेडियर के एक ठो डायलॉग। अभी नहीं। अभी नहीं, लेना है कोई। अभी मुझे। लेना दे दे। गोविंदा के। सनी देओल, सनी देओल, सनी देओल, एक नंबर आथे भैया। सनी देओल का आथे भैया ला। अभी कुछ नहीं गा, अभी थक गया है। अभी थक गए हैं। बाबू कुछ कुछ लेके आए, चलो दिखा। बाबू कहीं भी जाथे ना, तो मस्त मिठाई लेके आथे। तो हमन थोड़ा से चीखथन, ओकर बाद फिर सोथन। देखो ना, कतका कन नींबू रखा है रे। मोला ना नींबू के अचार डाले के बहुत मन लगथे, मोला बहुत पसंद है। तो मैं थोड़ा सा देख लेता हूँ, फिर आप मन ला भी दिखाऊंगी। वाओ, ये मोतीचूर के लड्डू, ये लड्डू, और ये मिठाई, काजू कतली। खा लो। मीठा मोला पसंद है, लेकिन मीठा मोला थोड़ा से कम करे लगही, है ना, बहुत ज़्यादा होथे मीठा, लेकिन अभी फिलहाल खा लेते हैं। लड्डू सुधे खाऊंगी। देखे, भाग गे मोर पीछू में बैठे रहिस ते। उड़ा गे हच का। मस्त खा के बैठे रहे, हवा नहीं आत रहिस, आगू में धर के बैठ गे रहिस। देख ना, मस्त टेक के बैठे रहे। हाँ, ओती चल दी। तो जान बस खाली हो गए दीवार है, हैं? कै बज गए? 9:20। 9:20 हो हे, चिंटू सो गए हे, त मैं मेरा आगे हूँ अभी बैठे बर। त रात के हमर समय कुछ अइसने रहिथे, खाए पिए के बाद बैठे ही बूता, है ना? बैठथन के खड़े रहिथन? बैठथन। अंगना में बैठथन, परछी में बैठथन, फेर कमरा में हमर नींद नहीं पड़े ना बहुत झन के। अम्मा मेर तो मोबाइल नहीं है, तभो ले देरी सुतथे, जल्दी उठथस ना अम्मा। लेकिन हमन अब मोबाइल के आदी हो गए, तब मोबाइल ला जब तक नींद नहीं पड़े तब तक कोचकत रहिथन। तो फेर बिहनिया फेर बात करबो, हैं। अब सीधा सुबह मिलबो, है ना अम्मा? रात हो गया, सो जावा फिर। हाँ, रात हो गया, सो जावा। आता है, बैठे रही, तनी सो। नो, सुते तो थोकन मोबाइल में या देख ले लन कर। तो वीडियो देखूँ ना, नानू के देखूँ। हमन ला कहत रहिथे, "देखावा न आज का वीडियो डाले, देखावा न आज का वीडियो डाले," लेकिन कोनो अब वो नहीं देखावन के। अब देख, अपन ले चिंटू मांगही, अपन ले मोला कोचकना रहिथे, अपन काम करना रहिथे, अति बार अम्मा मांगत रहिथे। कोई दिन देखाथन, कोई दिन नहीं देखावन। मैं का कहा, मोर में मोबाइल नहीं रहिस ना, त कहा, "अम्मा, मैं मोबाइल लेने वाला हूँ, मैं मोबाइल लेहूँ ना, त तोला ना मस्त मस्त पिक्चर, त जेन के तेन चीज देखाए करूँ," वैसे कहा। अब मोबाइल लेवा गए, त भई गे कुछ नहीं। और लेकिन देखाते मैं लगा देथों ना मस्त पुराना पुराना पिक्चर तो लगाथों, देखही कहिके, त एकर ध्यान नहीं रहे। सब डहर चेत रहिथे, त ओती बर एक कन कवा दही, फेर ओती देखही। ओ कोनो कुछ कही त ओला सुनी। सियान बिना ज्ञान नहीं होवा बेटी बेटा होवा। घर में एक सियान रहना जरूरी रहिथे। तेकर सेती मैं ना नहीं लगावंव, बेखर से। चारों मुड़ा सियान रथे, तेकर आँखी बनाए ल पड़थे। चेतियो डहर, आगो डहर, त काखर काखर चेती डहर आँखी हे, बताहा। हमर अम्मा के हावय, है ना? सब माँ मन के होथे, जेखर जेखर लइका हो जाथे, तेखर। हाँ, चारों मुड़ा नजर रखे ल पड़थे न भाई। फिर सुबह मिलबो, हैं।